जी नाज़रीन, ब्रेक के बाद एक बार फिर आपको खुश आमदेद कहते हैं। बात होगी तौहीन अदालत के हवाले से और क्या अब पूरी विफाकी काबीना का फैसला मुश्तरका तौर पे एक जवाब जाएगा सुप्रीम कोर्ट को, इसी पे बात करेंगे। अंसार अब्बासी साहब हमारे साथ मौजूद हैं, सीनियर सहाफ़ी हैं, सीनियर तज्ज़ियाकार हैं, आप साथ तशरीफ रखते हैं। तारिक अज़ीम साहब सीनियर रहनुमा पाकिस्तान मुस्लिम लीग नून से आपका ताल्लुक है। आयतुल्लाह दुरानी साहब हमारे साथ मौजूद हैं, पाकिस्तान पीपल्स पार्टी के सीनियर रहनुमा। आप सबको डिस्कशन में वेलकम कहते हैं। दुरानी साहब जरा पहले हमें बता दें कैबिनेट का डिसीजन क्या आया, मुश्तरका एक जवाब जाएगा कोर्ट को, अब एक प्राइम मिनिस्टर खत नहीं शायद लिखेंगे, आपकी पूरी कैबिनेट लिखेगी खत। जब कमांड एंड कंट्रोल सबका एक साथ है तो कुछ मामलात ऐसे होते हैं कि उसको फिर सब ले करके चलेंगे। इत्तेहादी और इत्तेफाकी सबको इस दफ़ा हम लोगों ने रखा हुआ है, तो अब आप लोगों को भी सोचना पड़ेगा कि तो हम लोग इसमें अगर इत्तेहादी अगर आपको चकमा दे गए एंड टाइम पे अगर आपका साथ छोड़ गए फिर क्या होगा? नहीं, इस दफ़ा ऐसा नहीं हो सकता। हम सब मुत्तफ़िक है एक ही सब्जेक्ट पे कि जमहूरियत को बचाना है, जमहूरियत को रिफाइन करने के लिए चलिए अदालत आलिया या मुख्तलिफ जगहों से सोर्सेज और फोर्सेज सब काम कर रहे हैं, तो हम उसको इतना ज़्यादा वो नहीं ले रहे। हम जमहूरी अंदाज में जा रहे हैं, हम पार्लियामेंटेरियन के अंदाज से जा रहे हैं, हम पार्लियामेंट और आइन के हदूद में रह करके काम कर रहे हैं। अदारे भी अपने काम उसी अंदाज में कर रहे हैं, लेकिन वो थोड़ी देर के लिए तेज़ी और फास्ट है। लेकिन जब वो आपको आइन पे अमल दरामद करने का कहते हैं तो वो तेज़ी में है शायद, या फिर कोई जमहूरियत को उससे खतरा हो जाता है अगर आइन पे अमल दरामद का वो आपसे कहते हैं? इससे ज़्यादा और क्या तेज़ी हो सकता है कि उन्होंने कह दिया और हम लोगों ने फारग किया प्राइम मिनिस्टर को, जो कि एक फैसले पर हमें सबको, जैसे मेरे जैसे बंदे को भी सोचना पड़ रहा है कि इतना जल्दी ख्याली फैसला क्यों जल्दी आया। बहुत सारे और भी फैसले थे, आप ऊपर से क्यों आ रहे हो? ऊपर से ना आ जाते, दरमियान से भी लेते और नीचे से भी लेते, फिर ऊपर आ जाते, हम बात समझ जाते हैं कि पीपल्स पार्टी के अलावा भी दुनिया में कोई मामलात को चलाने वाले लोग हैं। अगर सब चीज़ एक तरफा है, एक तरफा जा रही, क्यों तारिक अज़ीम साहब? एक तरफा तौर पे एक वन वे ट्रैफिक चल रहा है एक तरफा, और अब अगर पूरी कैबिनेट का जवाब जाएगा तो क्या होगा? पूरी इतनी बड़ी हैवी वेट कैबिनेट भी तो सर बहुत बड़ी कैबिनेट है, वो कोर्ट में जाएगी, ये सब जवाब देंगे उनकी तरफ से, एक खत जाएगा। आसमान साहबा, ये सारी डिलेइंग टैक्टिक्स है फर्दर टाइम गेन करने के लिए, और कुछ नहीं है। अभी जो बिल ये लेके आए हैं, अगर आप वो बिल ही देख लें, वैसे तो ये ज़बान जो होती है हर बिल से पहले लिखी जाती है, वेयर एज इट इज़ एक्सपीडियंट कि इसको आप लॉ को चेंज करें। एक्सपीडियंट का मतलब एक्सपीडियंट फॉर हु, इनके लिए एक्सपीडियंट है इस वक्त कि इसको चेंज कर दे कंटेंट को। तो मुझे लफ्ज़ बड़ा पसंद आया एक्सपीडियंट का कि इस वक्त एक्सपीडियंट है इनके लिए। तो वो अब जान के इन्होंने कर दिया है कि इस पर अपील होगी, अपील दर अपील होगी और सब कुछ होगा। लेकिन हमें ख्याल नहीं, हमें इस पर वी शुड नॉट लूज साइट ऑफ द फैक्ट कि ये सारे का सारा मामला है क्या। ये खत का मामला नहीं है। अब जो बार बार खत लिखना नहीं लिखना, भाई है इशू क्या है? इशू वो है जो $59.6 मिलियन जो वो पड़े हुए हैं जहां पे स्विट्जरलैंड में, मामला वो है, मनी लॉन्ड्रिंग का मामला है। लेकिन वो देखिए, वो बेसिक खत तो उसके बारे में लिखना है, बाकी खत में क्या कंटेंट क्या है वो तो डिफरेंट बात है। बेसिकली इशू तो वो इशू है, उसको हमने कर आके अब लोगों को ऐसे लग रहा है कि पता नहीं कोई लव लेटर लिख रहे हैं वहां पे जा रहा है। कहा जा रहा है ना कि जमहूरियत शायद खतरे में आ जाती है, कुछ क्या हमारा आइन है, कुछ तेजी दिखाई दे रही है। हमारा आइन है, आइन में क्लियर कट एक लिखा हुआ आर्टिकल 248 है इंडेमनिटी का। अब उसमें जब बात की जाती है इनके लॉयर से कि जी आप इसको डिस्कस करना चाहेंगे, आर्गू करना चाहेंगे, वहाँ पे आर्गू करते नहीं, कहते जी हमको नहीं करते, डरते हैं कि अगर आर्गू किया तो ये ना हो कि उसको सारे को निकाल दिया जाए। बाहर आके मीडिया जो खड़ा होता है, मुंशी को बाहर भेज देते हैं कि जी बाहर जाके देखिए मीडिया सारा तैयार है। मीडिया सारा तैयार होता है तो वहाँ पे आगे लंबी लंबी तकरीरें कर देते हैं, वहाँ पे आर्गू करते हैं पब्लिक में, तो पब्लिक तो बेचारी को डिसाइड कुछ नहीं कर पाती। और अगर एक चीज मैं कहता चलूँ कि जो डिसाइड करना है इंडेमनिटी, जिस मुल्क में क्राइम कमिट किया हो या जहां पे वो समझें कि क्राइम कमिट हुआ हमारे यहाँ, यानी कि स्विट्जरलैंड में अगर मनी लॉन्ड्रिंग हुई है तो वहां पे आपने इंडेमनिटी क्लेम करनी है। ये याद रखें, वहां पे आपको क्लेम करनी होगी। इसलिए खत नहीं लिख रहे कि उनको डर है। अगर ये इतने इनको साफ होता, इनका दिल साफ होता कि हमने कुछ गलत काम नहीं किया, तो एक की बजाय 100 खत सर वो फिर एक लेटर लिखेंगे तो फिर हर मुल्क में जो केसेस हैं फिर वो वहां पे भी शायद केसेस खुल जाएंगे। अंसार अब्बासी साहब हम बेहतर बता सकते हैं, तो आपको सर अब लग रहा है कि पूरी अब काबीना नाअहल हो जाएगी? पहले तो एक वजीर आजम नाअहल हुआ, अब पूरी काबीना का सवाल आ गया। देखें, पहले तो ये जो अभी हम इस प्रोग्राम से पहले बात कर रहे थे कि ये जो हम डिस्प्ले देख रहे हैं ना एक डर्टी पॉलिटिक्स का, आई मीन दे आर प्लेइंग पॉलिटिक्स विद द जुडिशरी, और दिस इज नॉट मेयर पॉलिटिक्स, दिस इज डर्टी पॉलिटिक्स। ऐसी पॉलिटिक्स मत कर रहे हैं कि लोगों को घिन आए जमहूरियत से। जमहूरियत को इस तरह पोर्ट्रे मत करें कि लोगों को जमहूरियत से नफरत हो जाए।
جمہوریت تو مقصد تو یہ ہے کہ لوگوں کو آپ سرو کریں, آپ لوگوں کی بہتری کے لیے کام کریں. لوگوں کے لیے کچھ ہو نہیں رہا, اور کچھ سلیکٹڈ موسٹ پاورفل لوگوں کے لیے سب کچھ ہوتا ہے. آپ دیکھیں جہاں پہ خط لکھنے کی بات ہے, میں کہتا ہوں ٹھیک ہے امیونٹی ہم مان لیتے ہیں, پریزیڈنٹ کی امیونٹی ہے, اور جب کورٹ میں کنٹمپٹ پروسیڈنگ چل رہی تھی گیلانی صاحب کے اگینسٹ, تو وہاں پہ یہ کہا گیا, اور کھوسا صاحب نے کہا بھی اعتزاز صاحب کو, آپ لکھ دیں کہ جی پریزیڈنٹ کو امیونٹی حاصل ہے, لیکن جو باقی کو اکیوز ہیں ساتھ, ان کو آپ ان کے خلاف کیوں نہیں کیس کھول رہے؟ بیسیکلی پرابلم یہ ہے کہ کیس کھلنا نہیں چاہیے, وہ ہمیشہ کے لیے بند ہو جائے کیس, کیونکہ آفٹر آل چلیں ابھی کیس کھل گیا, باقی کو اکیوز کے اگینسٹ کھل گیا, تو جب یہ پریزیڈنٹ نہیں رہیں گے 5 سال بعد نہیں یا 2 سال بعد نہیں, وٹ ایور جو بھی ہے, پھر ان کو تو فیس کرنا پڑے گا. لیکن سر آپ کو اگر یاد ہوگا جسٹس رمدے صاحب کی جو ڈیٹیل ججمنٹ تھی چیف جسٹس بحالی کیس میں 23 دسمبر کو 2009 کو ڈیٹیل ججمنٹ دی تھی, اس میں وہ استثنا کو اڑا چکے ہیں. انہوں نے کہا تھا 248 میں اگر بدنیتی شامل اس میں ہو جاتی ہے تو استثنا کو ہمیں دیکھنا ہوگا کہ کن کن چیزوں پہ, اگر بدنیتی کا فعل اس میں آ جاتا ہے تو پھر استثنا کوئی کلیم نہیں کر سکتا. وہ اڑا چکے ہیں اس کو. انہوں نے جو پلی اس وقت جنرل مشرف صاحب کے وکلاء نے لی تھی, ان کے اٹارنی جنرل نے بھی, اور پھر وہ جو ایک اور جو ہیں ہمارے بہت پرومیننٹ لائر, آج کل اتنے ایکٹیو نہیں ہیں, مجھے نام یاد نہیں آ رہا, جو پلی انہوں نے لی تھی وہی پلی اعتزاز صاحب نے ان ڈیفنس آف پرائم منسٹر لی. یعنی وہ کہتے تھے کہ آپ استثنا کو چیلنج نہیں کر سکتے, اور اس وقت آرٹیکل 248 کو اڑایا گیا, اور وہ رمدے صاحب کی جب ڈیٹیل ججمنٹ ہے دسمبر 2009 میں آئی تھی, اس میں بڑا کلیئرلی تھا کہ جی استثنا اس لیے ہم نہیں دے سکتے کہ اس میں بدنیتی شامل ہے ان کی, اور انہوں نے استثنا کو ختم کر دیا تھا. استثنا تو عدالت نے دیکھنا نا, اگر بدنیتی میلافائڈ انٹینشن آ گئی تو پھر تو استثنا نہیں ہے کسی صورت میں. آج بھی کوئی فوجی آ جائے نا جنرل, ہاں جی جی, اسی عدالت عالیہ نے بڑے آرام کے ساتھ اس کو 4 سال نہیں 10 سال کے ساتھ استثنا مستثنا, فوج کو آنے ہی نہ دینا. میرے پیارے ذرا سنیے تو صحیح, میری جان اب سنیے تو صحیح. جب طاقت اور قوت آ جائے, پاورفل طریقے سے آ جائے, اور وہ بھی اگر طاقت کے ساتھ آ جائے, تو انہوں نے اس کو اسی طرح کرنا ہے جو کہ دنیا کے بڑے بڑے قاضی کرتے رہے. تو آپ کو ججز سے یہ امید ہے ڈکٹیٹر کے سامنے آپ وہ کہہ رہے ہیں کہ وہ کر دیں گے, اور اللہ کے فضل و کرم سے اس سے پہلے لکھ کے دیتے ہیں کہ آپ اس طرح آ جائیں اور یہ لے کر کے ہم سے جائیے. ڈاکٹر شاہد مسعود صاحب ہمارے ساتھ موجود ہیں, سینئر اینالسٹ ہیں, سینئر صحافی بھی, آپ کو ڈسکشن میں ویلکم کہتے ہیں. ڈاکٹر صاحب یہ کیا ہوگا آج, کابینہ کہہ رہی ہے کہ پوری کابینہ کی جانب سے جواب جائے گا, تو پوری کی پوری اب کیبنٹ نااہل ہونے جا رہی ہے, آپ کو لگ رہا ہے کیا اس وقت؟ جی دیکھیں, کلیکٹیو رسپانسبلٹی تو ہمیشہ ہوتی ہے, اور اگر عدالت ملک کی سپریم ہے, اور عدالت اگر یہ سمجھتی ہے کہ جی ایک کو ہٹا کے دوسرے کو ہٹا کے تیسرا, تو میرے خیال سے کلیکٹیو رسپانسبلٹی ہے. پورا ایک قبیلہ, پورا ایک خاندان, پوری ایک قوم تاریخ میں ہمیشہ ہم نے دیکھا ہے کہ جب عذاب اترتے ہیں تو قوموں پہ بحیثیت مجموعی اترتے ہیں. تو اسی طرح سے کیبنٹ ہے, اب اگر کیبنٹ کے اندر کوئی آواز ہی نہیں اٹھ رہی, اور وہ آنکھیں بند کر کے پپٹس جو ہیں وہ سائن کر رہے ہیں ان ڈرافٹس پہ جو کہ غیر قانونی بھی ہیں اور غیر آئینی بھی ہیں, تو میرا خیال ہے کہ پھر پوری کابینہ کو قوم کے سامنے جواب دہ ہونا چاہیے.